जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ पिहरी के रेसिपी। संगवारी हो, एकर से पहली मैं अपन चैनल में वीडियो दे हूँ पुटू के, पिहरी के या बिफोड़ के, जे भी नाम से आप मन जानत हो, काबर कि एला अलग-अलग जगह में अलग-अलग नाम से जाने जाथे। त जो रेसिपी दे हूँ, ओला आप मन बहुत ज़्यादा सपोर्ट करे हो, एकर बर दिल से धन्यवाद संगवारी हो। ये वीडियो ला भी वैसने सपोर्ट अउ प्यार दो संगवारी हो। त आज के स्वाद के बात करो, त आज मैं अपन दादी के हाथ के स्वाद ला लेके आऊँ संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, मोर दादी जे है ना, पिहरी ला ए तरीका से बनाए, जैसे कि अदौरी बरी अउ आलू डाल के एकदम अच्छा लगे संगवारी हो, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगे। ओकर हाथ के स्वाद तो नहीं आ पाही, पर प्रयास जरूर करूँ संगवारी हो ओकर जैसे बनाए के। त आज के जे रेसिपी संगवारी हो, पिहरी, अदौरी बरी अउ आलू के आय, जे खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे अउ एकदम हमर छत्तीसगढ़िया रेसिपी हरे, जो कि हमर दादी नानी के रेसिपी हरे। त चलो संगवारी हो, आज के स्वाद मोर दादी के नाम अउ ओकर हाथ के स्वाद ला आप मन भी चखो अउ बताओ मोला कि कैसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो हा। वीडियो अगर पसंद आथे त लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भूलाओ। त चलो शुरू करथन। त संगवारी हो, आज हमन बनाबो डोहरू फुटू एकदम देसी तरीका से अउ मोर दादी के तरीका से। मोर दादी जे है ना, फुटू ला अइसने बनाए संगवारी हो, बिक्कट मिठाए, मोला तो बहुत ज़्यादा पसंद आए संगवारी हो। त एकरा आप मन ला मैं ह फुटू ला साफ करे के तरीका बतात हूँ। एकर पहली भी वीडियो में मैं ह ये तरीका ला बताए रहूँ। टब में आधा से 1 घंटा बर पहली पुटू ला या फुटू ला जो भी आप मन कहिथव, डुबा के रख देना है, ताकि ओकर माटी अच्छा से निकल जाए। अउ एला एकदम आराम से नाखून से रगड़ते हुए एकर जतका माटी वाटी होल निकाल के अच्छा से हमला धो देना है। अउ एकर बाद एला बीच से चीरा लगा लगा के नान नान टुकड़ा म काट देना है। एला धोना ही थोड़ा मशक्कत के काम रहिथे संगवारी हो, बाकी बनाना बहुत आसान है। त देखो संगवारी हो, एकर अइसने एला चीर चीर के पूरा तोड़ लेना है। अउ एमे चाकू वाकू के जरूरत नहीं पड़े, हाथ से भी आसानी से एहा टूट जथे। त चलो ए सबो ला मैं तोड़ लेथव, फिर आप मन ला दिखा। त चलो संगवारी हो, शुरू करथन आलू, बरी अउ फुटू के साग ला। फुटू खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट होथे संगवारी हो, अउ सेहत से भरपूर होथे, मतलब सेहत के लिए फायदामंद होथे। एकरा मैं अदौरी बरी ले हूँ, यानी कि दार वाले बरी, उरिद दार के जे बरी बनथे ते, आलू ले हूँ अउ फुटू ला मेहा ले हूँ संगवारी हो। एक कन तेल डालना है 1 चम्मच, अउ ओमे डालना है बरी ला, अउ बरी ला लाल के होत ला तल के निकाल लेना है। ये एकदम सीक्रेट तरीका हरे, मोर दादी के तरीका हरे संगवारी हो। मोर दादी आज नहीं है, पर ओकर जे याद है ना, वो हवे संगवारी हो। अउ ये तरीका से बनाए, त मैं केहों कि आप मन ला भी बता देथों कि मोर दादी कौन तरीका से साग ला बनाए। त एकर लाल लाल बढ़िया तल के बरी ला निकाल लेना है, आलू ला तल लेना है संगवारी हो। ओकर बाद आलू ला मैं छिल के नान नान टुकड़ा म काट ले हूँ, आप मन ला दिखत होही। अउ दू ठन आलू ले रहे हूँ, अउ एला बढ़िया से हमला लाल के होत ला तल लेना है। त चलो संगवारी हो, एला तल लेथव। ए तरीका से आप मन ह पुटू के साग ला बना के देखव संगवारी हो, आप मन ला बिकट पसंद आही अउ आपके परिवार के मन ला भी बहुत पसंद आही। त एकर लाल के होत ला आलू ला भी हमला तल के निकालना है। आलू ला मोटा मोटा झन काटहू संगवारी हो, ए बात के जरूर से आप मन ह ध्यान रखहू। एकरा मैं ह आलू ला तल के निकाल ले हूँ, बरी ला तल के निकाल ले हूँ। अब फुटू के बारी आथे, फुटू ला भी हमला तल के निकाल लेना है। त ये देखो संगवारी हो, एला बढ़िया से लाल के होत ला हमला तलना है। ए तरीका से आप मन बनाहू ना त बहुत स्वादिष्ट लगथे। एकर पहली मैं पुटू के रेसिपी दे हूँ, जेला मैं ह सिंपल तरीका से बना हूँ संगवारी हो, टमाटर के संग में बस। त ए देखो संगवारी हो, एला मैं ह तल के निकाल लेथव। अउ एकर बाद फिर से 2 चम्मच के आसपास तेल डालबो। कतेक बढ़िया कलर दिखत ना पुटू के। त एकरा 2 चम्मच के आसपास फिर से मैं ह तेल डालहूँ संगवारी हो। अउ ज़्यादा कुछु मसाला के जरूरत नहीं पड़े, एला सिंपल तरीका से ही बनाए में अच्छा लगथे। मोर दादी ह अइसने लहसुन ला काट काट के डाल दे संगवारी हो, अउ एकर जो स्वाद आथे ना बाद में बहुत अच्छा आथे। आप मन चाहो त पीस या कूट के भी डाल सकथव। जैसे लहसुन ह थोड़ा सा ललियाही ना, वैसने एमे डाल देना है प्याज ला। एकदम लंबा लंबा टुकड़ा में मैं काट दे हूँ, कोई बारीक बारीक नहीं काटे हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत होही। एकरा प्याज ला ललियात ला हमला तल लेना है, अच्छा से एकर कलर बदल जही ना, देखव आप मन हा। वैसने हम एम डाल देबो टमाटर ला। टमाटर ला भी मैं हा ज़्यादा बारीक बारीक भी नहीं काटे हूँ, ज़्यादा मोटा मोटा भी नहीं काटे हूँ, आप मन ला दिखत ना, बस ऐसे आप मन हा काट सकथव। आप मन चाहो त एकर पेस्ट भी बना सकथव। त ए देखव संगवारी हो, एला बढ़िया ढाक ढाक के हमला पका लेना है। अउ यही करा डाल देना है नमक, ताकि टमाटर ह बहुत अच्छा से गल पाए। मोर अधिकतर आदत हे संगवारी हो, मैं टमाटर ला डालथव ना, ओकर बाद ही नमक डालथव, काबर कि नमक डाले से टमाटर बहुत अच्छा से गल जथे। तो चलो संगवारी हो, एला ढाक ढाक के बढ़िया पका लेथन। एमे मैं डाल दूँ हल्दी, धनिया पाउडर अउ लाल मिर्ची के पाउडर। एकर सब चीज़ आप मन अपन हिसाब से कर सकथो, जैसे मिर्चा जतका आप मन खाथो ओकर हिसाब से। अउ एला बहुत अच्छा से चलाते हुए पका लेना है, ताकि मसाला के कच्चापन ह झन रहय। त ए देखा संगवारी हो, एमे मेहा डाल दे हूँ अब बरी ला टमाटर, जैसे भुंजाइस वैसे, काबर कि आलू ह तो हमर चुर गे हे, फुटू भी बढ़िया से चुर गे हे, थोड़ा से ओला चुरोए के जरूरत पड़ही, बाकी बरी ला ज़्यादा चुरोए के जरूरत पड़थे। त ए तरीका से आप मन ह बरी ला डाल दो। जब टमाटर भुंजाही ना, तहन ओमे बरी ला डाल दो। अउ एकर बाद एला बढ़िया से मसाला सन भूंजना हे 2 से 3 मिनट। अउ एमे हमला पानी डाल डाल के बढ़िया से पका लेना हे। त देखो संगवारी हो, बरी में बढ़िया मसाला चिपक गे हे। अउ ए बरी ला कैसे बनाना है, एकर वीडियो मोर चैनल में है, आप मन पूछू त जाके जरूर से आप मन देख लो संगवारी हो। अदौरी बरी कैसे बनाए जाथे, बहुत ही आसान तरीका में आप मन ला बताए हूँ। एकरा संगवारी हो, थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला बढ़िया से बरी अउ मसाला ला भूंजना है, काबर कि बरी थोड़ा कड़ा होथे संगवारी हो, अउ पके में थोड़ा समय लगथे। त एकरा देख सकथो संगवारी हो, 1 कप के आसपास में पानी डाले हूँ, अउ एला हमला अच्छा से चुरन देना है। देख सकथो संगवारी हो, कैसे बढ़िया एकर रंग ह दिखत हे, अउ एमे उबाल आना शुरू हो गे। त यही करा मैं डाल दूँ आलू ला अउ फुटू ला। त चलो संगवारी हो, मैं आलू ला डाल देत हूँ। अभी बरी ह थोड़ा से कड़क हे, त एकरा मैं आलू ला डाल देंव संगवारी हो, अउ फुटू ला डाल देत हूँ। ए जे साग होथे संगवारी हो, एकदम सूखा नहीं मिठाए, अउ सूखा भी आप मन बनाना चाहो त बना सकथो। बरी अगर आपके अच्छा से पानी डाल डाल के चुरो सकथो आप मन हा, पर मैं एला थोड़ा चपचपा बनाहूँ, एकदम रस्सा भी नहीं अउ एकदम सूखा भी नहीं, चपचपा वाले अच्छा लगथे। एकरा फुटू अउ आलू ला डाले के बाद हमला 2 से 3 मिनट ए लगातार चलाते हुए पकाना है। आँच जे हे धीमी रही संगवारी हो, अउ एला अच्छा से हमला पका के एमे डाल देना है जरूरत के हिसाब से पानी, यानी कि 1 गिलास से 1.5 गिलास के आसपास पानी। अउ एला अच्छा से चुरन देना है डबक डबक के, ताकि बरी ह अच्छा से चुर जाए। वैसे हमन ह शुरू में ही बरी ला चुरोहन संगवारी हो, त आधा तो चुर ही गे हे, आधा आलू अउ फुटू सन में चुर जही। एकर से होही का संगवारी हो, जो फुटू के कच्चापन रही ना, वैसे तो तला गे हे, फिर भी जो फुटू है ना, अउ पानी में अगर आप मन पकाहू ना, त बहुत अच्छा से एहा चुर जाथे। त एला हमला एकदम लसलसला चुरोना है, तेकर सेती मैं थोड़ा पानी डाले हूँ। अउ एकरा अच्छा से लटवा लेना है। ओकर बाद हरा धनिया के पत्ती डाल देना है संगवारी हो। अभी देखो आप मन कतेक बढ़िया दिखत हे। अउ एहा भी थोड़ा से वाटही, त जरूर से ए तरीका से आप मन बनाहू संगवारी हो, बहुत पसंद आही आप मन ला, जरूर से बना के देखो। त ए देखो संगवारी हो, एतनापन मोला चाहिए। त चलो मैं एला उतार लेथव अउ आप मन ला दिखाथव। एकर मैं आप मन ला बरी ला भी छू के दिखा देथव। ये देखो कतेक आसानी से टूट जात है ना, मतलब हमर बरी भी एकदम बढ़िया से चुर गे हे। त चलो एला मैं हा ढाल लेथव, फिर आप मन ला दिखाथव। त ये देखो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया डोहरू फुटू के साग ह बन के हो गे तैयार, वो भी बहुत आसान तरीका से। त कैसे लगिस आप मन ला ये तरीका ह, बताहू जरूर कमेंट बॉक्स में लिख के। त जल्दी से आप मन बनाओ, खाओ अउ मोला लिख के बताओ संगवारी हो। कैसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ। उम्मीद है पसंद आइस होही, पसंद आइस ना त लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।